होरमारिन जय धर्मेस। आइज हमिन इटकिरी गाँव से हम आए ही, हमर नाम हके तीज नारायण उराँव। और ई नगजीवा गाँव में पहले आइज हमिन इतना सरना स्थल में जुइट ही, सचमुच में चाला आयो धर्मेस बाबा कर घर में दुरा में सचमुच में एहे लखे हमिन का समाज अच्छा तरह से, अच्छा व्यवहार से हमिन का बढ़े के चाही और बढ़ते ही रहब। हे आयो बाबा भाई बहिन मने सचमुच में इकट्ठा होवा, सचमुच चाला आयो के सप्ताह में बृहस्पतिवार के उल्ला में एक न एक दिन तुहिन संदेश देबा और चाला आयो के एहे लखे खुश करबा, बिनती प्रार्थना करके, प्रवचन करके, भजन करके, एहे लखे बात के दी के, एहे लखे विचार के दी के, आइज किसी का बात के विरोध नहीं रख के, किसी का बात के एहे लखे निंदा शिकायत नहीं करके, अच्छा अच्छा से माहौल बनाए के हमिन ई सरना स्थल में आही, अच्छा दुख तकलीफ के बताए के लिए आही, चाला आयो जगे दुख तकलीफ के सुख शांति मांगे ले, आशीष दुआ के मांगे ले हमिन आही चाला टोंका में। एहे लखे हमिन के सब आयो बाबा मन, भाई बहिन मन में जुत्ती लेके प्रेमती होई के घर दुरा के साफ सुथरा करके, शरीर के साफ सुथरा करके हमिन के चाला टोंका आइज आवे खाए। और एहे लखे हमिन के सचमुच में चाला आयो के धर्मेस बाबा के खुश करे खाए। सप्ताह में बिफे के उल्ला में एक न एक दिन जरूर साथ देवब। तो चाला आयो हमिन के आवे आवे के पीढ़ी पीढ़ी के दिन के, पीढ़ी पीढ़ी के लेके दिन के हमिन के बनाए के रखी चाला आयो। और आवे वाला छुआ पुता कर दिन के भी हमिन के पढ़ाई लिखाई के सुख शांति के देवी, सब कुछ के देवी, अन्न धन, रुपया कौड़ी, शेष बरकत, सब कुछ हमिन के मनोकामना पूर्ण करेला। ई चाला टोंका में एहे आए के इतना ही, इतना संदेश देख पड़ी। सब आयो बाबा भाई बहिन मन के सब कोई एक न एकजुट सब माहौल बनाए के रखबा और एहे लखे भजन कीर्तन करबा। बस हम ज्यादा का बात नहीं देते हुए बस इतना ही करके अंतिम करते। जय धर्मे। तो निमन हूँ चाहोन कि मइय्याँ नीम संदेश चिआ, निमा गे बरचका के बाद में एकासे लग्गी? दव लग्गी दा, सरना टोंका बरदम। एवंदा उल्ला नू सरना टोंका बरआलदर? नाम सुख शांति बेद्दा गे बरदम, एड़पा पाली तना गे, छउवा पुता होरमा गे, नाम वरदान नेआ गे बरदम, आयु। तो इसन बरचका के बाद में एकासे लग्गी? इसन बरचका के बाद में एकासे लग्गी? एमा गे मुरुख दव लग्गी। दादा गे ठीक रई, नीन तेंगा मइय्याँ। निंग्है दा नाम हिके निंग्है? सुलेखा कुमारी। सुलेखा कुमारी। केतना दिन से आयल थे? केतना दिन से आयल? बस घर नगजीवा है। नगजीवा है। कितना दिन से आयल? यही 2 सप्ताह हो रहा है। तो अच्छा लगता है? हाँ, अच्छा लगता है। अभी क्या कर रही है? अभी पढ़ाई कर रहे हैं। कहाँ? बस यहाँ बेड़ो में पढ़ते थे हम। तो आपके जो साथी लोग सरना वगैरह में नहीं आते, उनको क्या कहना चाहेंगे आप? मैं उनको सभी को साथ लेके आना चाहती हूँ। चलिए ठीक है, इसके लिए एक बार तालियां बजा दीजिए। नीन बआ मइय्याँ। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। निंग्है नामे? एंग्है नामे सुनीता उराँव, गाँव है बमनडीहा। और एम चाहदम कि होरमर सरना सन बरआ और एकजुट मना और अपन समाजन आगे बढ़ाबआ। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। बाय, निंग्है नामे तो? चुमरी गाँव, मकरा एड़पा हिके एंग्है। अच्छा। और पूजा पाठ नना गे बढ़िया लग्गी, नगजो सरना नू। अच्छा, अच्छा। हाँ। दव लेकिन आगे बढ़रो समाज, बाकी बरदम। अच्छा। जय धर्मे। जय धर्मे। नीन तेंगा मइय्याँ, एन्दर नामे हिके निंग्है? गुलकी कुमारी। कैसन लागल तो उनके? अच्छा लागेला। केतना दिन से आयल थे? नगजीवे से। कैसे प्रेरणा मिलला तोके? कहाँ से, मतलब, के बताला है या के वे, मतलब, कहीं से वीडियो वगैरह देखले, कहाँ से प्रेरणा मिलला? यहीं से, नगजीवा से। चल, ठीक है, तुम्हें बताओ यहाँ। पढ़ाई कर लागल है? चल, ठीक है, तुम्हें बताओ।